छोड़व जी, ये आन आन प्रदेश के संस्कृति ला मनाना, वो आटा पिसान छाने के छन्नी में देख के, ये सब हमर संस्कृति नो हे। अपन सुआ करव, अपन कर्मा करव, अपन ददरिया गावव, ये सब बहुत, पंथी करव। कोंदा हे, कोंदा हे तेकर पाय के बढ़िया। अउ जब ओमन अपन बंगला में बैठ के बात करथे नहीं, त किथे छत्तीसगढ़िया सबले बढ़िया, बासी खाथे हड़िया हड़िया। छत्तीसगढ़ में कभी दहेज के मामला नहीं हे। बेटी ल जेन पचहर दे दिस ना, उही रहा हे। दहेज देबे अउ अतना लाख देबे, ये सब उही कति चलथे। अतना तिलक देबे, ये मोला चाही, कार चाही, फटफटी चाही। सही मानों में छत्तीसगढ़ बर ये फिल्मी तिहार हे, है ना? करवा चौथ या डांडिया, ये सब ला पिक्चर में देखथे हमर छत्तीसगढ़िया भाई बहिनी मन, अउ एला बड़ा चाव से ओला अपना लेथे। हमर मन बर ये फिल्मी तिहार हे। अउ मैं आप ला बता देना चाहत हूँ बहिनी, छत्तीसगढ़ के संस्कृति विश्व के सबले बढ़िया संस्कृति हे, सबले सुघर संस्कृति हे, सबले उच्च कोटि के संस्कृति हे। ये संस्कृति ला जाने के जरूरत हे। तुम डांडिया खेलथव, डांडिया के परिधान ला देख लव, आज कैसे बिगाड़ के रख दे। अउ बात करहूँ तो बहुत बड़े बड़े बात हे, बहुत गंदा ओमे फीलिंग्स आही। लेकिन मैं बताना चाहत हूँ बहिनी, उही ला जब हमर बहिनी मन, महतारी मन सुआ नाचथे, कतना सुग्घर लगथे। हमर जे नेता मन हे, ये राज्य के जेन पुरोधा बन के मुख्यमंत्री बने हे, दिखावा बर करथे कि हमर संस्कृति, हमर संस्कृति, लेकिन कोई ऑप्शन नहीं दे। गरबा के ऑप्शन छत्तीसगढ़िया क्रांति सेना दिस, सुआ। हम मंच तैयार करेन, वहाँ सुआ ल रखाएन बीच में, अउ बहिनी मन बर सुआ के गाना ल बजाएन, बहिनी मन सुआ नाचिस, ओमन ला अच्छा लगिस, ओमन बोलिस, "भैया, ये पहली बार देखत हन, अउ ये हमर मन बर बहुत अच्छा हे।" हमर पास में तीजा के तिहार हे। हमर बहिनी मन अपन पति के खुशहाली बर, अपन पति के जिंदगी ला लंबा करे बर, अपन पति के सुख समृद्धि बर, अपन परिवार के सुख समृद्धि बर तीजा के उपवास रहिथे। अउ तीजा के उपवास एक दिन के करवा चौथ के तिहार से बहुत अच्छा हे। मन भी मोहा जथे। अउ करवा चौथ में का हे, बिहनिया ले वो अन्न जल ल त्याग दिही, अउ रात के वो छन्नी में चांद ल देखही, तहान अपन पति ल देखही, ये तिहार खतम हो गे। लेकिन छत्तीसगढ़ के तिहार ल देखो, पहली हमर बेटी मन, महतारी मन, बहिनी मन करू भात खाथे। एक दिन उपास रहे के पहली करू भात खाथे, ओकर बाद दिन भर अपन पति के सुरता में, काबर मायके में रहिथे, एकर दूसरा परिदृश्य हे, कभी मौका मिलही त मैं ओला बताहूँ। मइके में रहिथे त वो ह अपन पति बर उपवास रहिथे, ओकर सुरता में, वो खाए होही कि नहीं खाए होही, वो मोर बगैर कैसे करत होही, चूल्हा ल कैसे बारही, कैसे रांधही, वो चिंता में नहीं खा पाए। तेकर बाद ओकर महतारी समझाथे, ये पुराना समय के बात हे, जेन ला मैं बतात हूँ। खा ल बेटी, वहू बढ़िया होही, ओकरो, अब चूंकि धान पान ह बढ़िया हो गे, त ओकरो घर में तो ओकर बहिनी आए होही, ओमन रांध के खवाही, ले खा ले, नहीं माँ, मोर मन नहीं हे। ये पुराना समय के बात बतात हूँ। त ओ महतारी ह, ले बेटी, चल ले, आज ते उपवास हो गे तोर, मैं कल तोला बने बने सोहारी, है नहीं, तसमई रांध के दूहूँ, खाबे बेटी। ये मया म दूसरा दिन, उही दिन बनाथे, मोर नोनी ह खावत नहीं हे, बढ़िया बढ़िया एला खवा देथंव, अपन पति के सुरता म खाए नहीं हे, एकर बर कुछु काही बना देथंव, त रोटी पीठा बनाथे। उही ल दूसर दिन बासी खाथे हमर बहिनी मन, है नहीं? जेन रोटी पीठा रांधे रहिथे, दूसरा दिन फेर तसमई अउ कढ़ी अउ भात अउ दार, ऐसे अनेक प्रकार के व्यंजन बना के, जेन छत्तीसगढ़ी व्यंजन हे, तेन ल बना के ओकर महतारी ह अपन बेटी बर खवाथे। ये परंपरा हे। तो हमर जेन तीजा तिहार हे, 3 दिन के तीजा होथे। पहली दिन करू भात खाही, दूसरा दिन उपवास रखही, तीसरा दिन फेर बासी खाथे, अउ बड़े हंसी खुशी के साथ। तो हमर तिहार हा ओकर से लाख गुना अच्छा हे, लाख गुना एंटरटेनिंग हे। लेकिन एक जोन पिक्चर से देखे ना, जब तक वो पिसान छाने के छन्नी में वो चंदा मामा ल नहीं देखही, उही ल मामा कहाथे, फिर उही में पति ल देखाथे। तो ये थोड़ा सा हमर मन बर अटपटा हे। अउ छत्तीसगढ़िया मन से मैं निवेदन करत हौं, तुम्हर संस्कृति चूंकि नंदावत जात हे, तेकरे पाय के तुम्हर लइका मन ला आन आन प्रदेश के संस्कृति भावत हे, है नहीं? अउ उही आन आन प्रदेश ले मनखे मन इहाँ आवत हे। अब बिहार तिहार, छठ मनावत हे, हैं? ओ मन हमन ला किथे, "अरे राउत मन लौड़ी धर के नाचथे रे।" त लौड़ी धर के नाचना बुरा बात हे का? तुमन चरिया बो के तरिया जाथव, तब तो हमन नी कहन, है ना? तुमन हमन ला हिनथव। अउ हमर छत्तीसगढ़िया मन वहू मन चरिया बो के जाथे तरिया, अउ पूजा पाठ करथे। छत्तीसगढ़िया मन सबले बड़े हिंदू हे। जब भी नहाए बर तरिया जाथे, त पांच पसर पानी सूरज नारायण ला देथे। एमन साल में एक बार सूरज नारायण ला छठ तिहार में पानी रितोथे, हमन रोज पानी देथन सूरज नारायण ला, है ना? तो हमू मन हिंदू हन, हमू मन ओला मानथन, लेकिन हमर संस्कृति अलग हे। बिहार के संस्कृति, पंजाब के संस्कृति अलग हे। तैं अपन संस्कृति में जब अपन लइका मन ला समझाबे, तब तोर लइका, जैसे अभी ये बात चलत हे कि लइका मन आने आने प्रदेश ले आए हे, तेन मकड़ जाल में फंस जथे, ओकर मन के बुध में आ जथे, अपन पैसा लुटवा देथे। ये बात जेन चलत हे ना, चिट फंड टाइप के, कंपनी के टाइप के काम करके वो में जाके लइका मन बोजावत हे, तो ओकर मुख्य कारण यही हरे, काबर हमन अपन भाई के, अपन घर के बाप के बात ल नहीं मानन। छत्तीसगढ़िया मन होथन परबुधिया, आन परोसी ह जेन कहि दिही तेला एकदम माने बर तैयार, एक सुर्रा, नहीं नहीं, वो कहाथे, ठीक कहाथे। आन प्रदेश ले आके कहाथे, तेन सही कहाथे, लेकिन अजय यादव, कंचन दास मानिकपुरी, अमित बघेल, यशवंत वर्मा मन कही तेन बात, अरे वो मन काय जानही, हमर आघू म कल के लइका हे। ऐसे करके हमर बात ला नहीं, भैया, हमन हो सकत हे तुम्हर मन से उमर में छोटे हन, लेकिन तजुर्बा में दुनिया बहुत देखे हन। जेल गेन कई कई घना, जेल में देखथन कैसे लइका मन फंस के आथे। जेल में देखू तो अधिकतर 95% लइका सब छत्तीसगढ़िया हे, है ना? कहीं न कहीं फंस के आथे। मैं देखता हूँ कोई भी बड़े मामला में परदेसिया मन नहीं फंसे। काबर नहीं फंसे? वो मन का जब पेपर पढ़बे तब परदेसिया मन ज्यादा दिखथे, अउ जेल में जाके देखबे त छत्तीसगढ़िया मन ज्यादा दिखथे। एकर का कारण हे? एकर कारण ये हे कि ओमन सेटिंग करे म माहिर हे। ओमन अंतरी मंत्री, पुलिस कप्तान से सेटिंग करके सब मामला ला रफा दफा कर देथे। हमर लइका मन जोजवा कस कुछ नहीं जाने, जाके जहाँ पुलिस धरिस धरिस, जेन मेर बैठे बर बोल दिस, वहाँ ले हिलय नहीं। अउ ओकर मन के ऊपर में दोष मढ़े जाथे, वो मन जेल काटत हे। तो एकर मुख्य कारण हे हमन परबुधिया हन, अउ हमन आन आन प्रदेश के तिहार ला, यही काय करवा चौथ। करवा चौथ अउ छठ अउ नुआखाई, ये सब के चक्कर में हमन अपन मूल संस्कृति ला भूलत हन। भैया, ऐसे भी तो होथे कि हमर का है जो तीजा है, तेमे उपास तो रहिथे, लेकिन पति के साइड से कोई गिफ्ट नहीं मिले। लेकिन करवा चौथ में ऐसे रहिथे, मन चाहे गिफ्ट मिलथे। आप उपास रहो। देखो बहिनी, उपवास, मैं पूछना चाहता हूँ, का गिफ्ट ले बर उपवास, ये आज के संस्कृति चालू है गिफ्ट। मैं जहाँ तक जानत हूँ, करवा चौथ में भी शायद पहली गिफ्ट उफ्ट के प्रचलन नहीं रहिस। वो आजकल गिफ्ट के, हमर संस्कृति ला थोड़ा सुन ले। हमर संस्कृति में जब पहली का होय, दुकाल पड़े, है ना, गर्मी में दूर से पानी लाना रहय, त पढ़ाई लिखाई के बहुत ज्यादा वो नहीं रहिस हे। गर्मी छुट्टी में ऐसे मिले हे, त आजकल काय होथे, गर्मी छुट्टी मिलथे लइका मन ला, त दाई ह ओकर धर के अपन मइके जाथे, कुछ दिन बर मइके में रहि के आथे। पहली का होवय, साल भर नोनी ह अपन घर में, अपन ससुराल में काम करय। गर्मी में 3 किलोमीटर, 2 किलोमीटर, 2 कोस, 3 कोस ले पानी लानय, है ना? तो ओला समय नहीं मिलत रहिस हे अपन दाई ददा कन मिले बर जाए के। त साल में एक बार जब रोपा लग जाए, धान बोआ जाए, ओमे करगा उरगल सब साफ सफाई करके, वो समय ऐसे रहिथे, वो समय ल देखबे ते हाँ, वो समय ऐसे रहिथे कि किसानी काम से फुर्सत मिलथे, है ना? किसानी काम से फुर्सत मिलथे, तब ओकर पति किथे, "जा वो, बड़ दिन हो गए हे, साल भर होवत आत हे, तैं अपन दाई ददा से मिल के आबे, है ना? तोरो दाई ददा मन सुहरत होही तोला, अउ तहूँ सुहरत होबे अपन दाई ददा ला। जा, लइका मन ला ले अउ जा।" मैं रह लूँ घर में। त अपन पत्नी ला अमरा के या ओकर भाई ल बलाही, ओकर भाई आके अपन बहिनी ले गए। ये जुन्ना जमाना के बात कहत हूँ। ये परंपरा बन गया आज। ये जुन्ना जमाना में इतना होवय, तब 15 दिन रहय, तब गुड्डू के पापा हा कुछु खाए होही कि नहीं खाए होही, कैसे करत होही, नहीं माँ आज मन नहीं करत हे खाए के, ले रे आज करेला रांध देत हूँ, करू खाबे। अब का हे, घर में गिस त बड़े बढ़िया बढ़िया खावत हे, त थोड़ा करू खा लेबे त थोड़ा मुंह के स्वाद हा बदलही, ये कहि के करू भात खवाथे नोनी ला। त दूसरा दिन, "नहीं माँ, आज मोर मने नहीं करे।" ये मैं जुन्ना समय के बात बतात हूँ। "नहीं माँ, आज मोर मने नहीं करत हे।" तो वो उपवास में बदल गए। नोनी हा दिन भर, मतलब ओकर पत्नी हा दिन भर अपन पति के सुरता में दिन भर नहीं खाइस, त वो उपास रहिगे। त ओकर महतारी मनावत हे, "ले बेटी, वो ठीक होही रे, वो ओकरो घर में आए होही।" ओकर चिट्ठी पतरा के तो कोई जमाना नहीं रहिस, नहीं रहिस। टेलीफोन मोबाइल के जमाना नहीं रहिस। ओकरो घर में ओकरो बहिनी मन आए होही, ओकरो दमांद बाबू मन भेजे होही, त वहू अपन घर में खावत होही, ते खा ले। "नहीं माँ, आज मने नहीं करत।" "ले मैं तोर बर नहीं, ठेठरी खुरमी रांध देथंव, खाबे।" "आज नहीं खांव वो।" "अच्छा ले रांध देथंव, कल खाबे।" ले कल, अब दूसरा दिन सोहारी बनावत हे, तसमई बनावत हे, बरा बनावत हे, है नहीं, भात रांधत हे, अउ कढ़ी रांधत हे। ऐसे करके अपन नोनी ला ठेठरी खुरमी सब रांध के देवत हे, "ले बेटा खा ले रे।" त ये परंपरा बन गे। सही मानों में ये अंतस से जुड़े बात रहिस हे, जेन आज हमर आगू में परंपरा बन गे। अउ तिही हिसाब से मोला लगथे भाई, मैं जेन सोचथंव, तिही हिसाब से आज ये हमर तीजा के तिहार बन गे। अउ एमे कहीं कोई मोल भाव नहीं रहिस हे कि मैं तोर बर उपवास रहूं तो तैं मोला इतना पैसा देबे, ये मोल भाव नहीं रहिस हे। ये एक मया रहिस हे, मया के मारे कि मोर पति ह खाए होही, नहीं खाए होही, भूखन लांघन होही, हाथ जर के नहीं होही, चूल्हा चौका कभी करे नहीं हे, कैसे करत होही। तो ये मया के तिहार हे। यहाँ कोई गिव एंड टेक के मामला नहीं हे। मैं तोर बर उपवास रहे हूँ, तैं मोला साड़ी देबे, लुगरा देबे, अंगठी देबे, सोन के हार देबे। यहाँ ये वाला छत्तीसगढ़ में कभी दहेज के मामला नहीं हे। बेटी ल जेन पचहर दे दिस ना, उही रहाय। आज भी मोरो बिहाव होइस त हमर बिहाव में ये सब नहीं होइस कि कतना तैं दहेज देबे अउ अतना लाख देबे, ये सब उही कति चलत हे। अतना तिलक देबे, ये मोला चाही, कार चाही, फटफटी चाही। हमर जब बिहाव होइस या आज हमर बेटी के, हमर बेटा के बिहाव, हमर भतीजी भतीजा के बिहाव होवत हे, देखत हन, कहीं कोई डिमांड नहीं हे। ये मया के रिश्ता बंधत हे, एक परिवार दूसरा परिवार से बंधत हे, ना कि डीलिंग होवत हे कोई बेटी बेटा दे के। जहाँ जम गे, वहाँ हम देवत हन, ना कोई हमसे डिमांड करे कि ते हमला कार दे त फटफटी दे, कोई डिमांड नहीं। हमन ला जेन लगथे, लइका ल पचहर के साथ साथ जेन देना रहिथे, दे देथन, वहू मन खुशी खुशी ले लेथे। बाकी एमे छत्तीसगढ़ के परंपरा में काबर मैं शुरू में कहेंव ना, छत्तीसगढ़ के सभ्यता, छत्तीसगढ़ के संस्कृति विश्व के सबले उच्च कोटि के संस्कृति हे। इहाँ मया के सौदा होथे। इहाँ गिव एंड टेक के मैं तोर बर रहत हूँ, तैं मोला दे, ये सब मामला नहीं हे कि मैं तोर नोनी ला बिहाव करके लानत हूँ, त वो नोनी के साथ साथ अतना दहेज आना चाहिए, करोड़ रुपया आना चाहिए या गाड़ी आना चाहिए, ये छत्तीसगढ़ में है ही नहीं है। यहाँ के माटी के संस्कार नहीं है। हमन एक दूसरा ल मया करथन, अउ यही मया के चक्कर में आन आन प्रदेश मन ले आए हे, तेन मन अपन संस्कृति ल बोवत हे, हमर ऊपर में राज करे के कोशिश करत हे, हमर लोग लइका के रोजगार के साथ में खिलवाड़ करत हे, रोजगार वो मन पावत हे, व्यापार ला वो मन कब्जिया ले हे, राजनीति में वो मन बैठ गए हे, नौकरी चाकरी में वो मन बैठ गए हे। छत्तीसगढ़िया सिधवा के सिधवा, कोंदा के कोंदा। ऊपर से वो मन नारा दे दे, छत्तीसगढ़िया सबले बढ़िया। ए पाय किथे छत्तीसगढ़िया कोंदा हे, कोंदा हे तेकर पाय के बढ़िया। अउ जब ओमन अपन बंगला में बैठ के बात करथे नहीं, त किथे छत्तीसगढ़िया सबले बढ़िया, बासी खाथे हड़िया हड़िया। अरे तुम काय जानो हमर बासी के महिमा ला। हमर डॉक्टर खूबचंद बघेल जी लिख के चल दिस। गजब विटामिन भरे हुए हे छत्तीसगढ़ के बासी में। वो कविता सुरता मोला नहीं आथे, लेकिन शानदार कविता हे। तो वो हमर बासी के जेन ताकत हे, ओला एमन जानय नहीं। हमन ला सिधवा जान के हमन ला भोकवा किथे। अउ कहीं कहीं हमरो मन के गलती हे, हमू मन परबुधिया हन। ये परबुधिया छोड़े ल पड़ही अउ छत्तीसगढ़िया मन ला समझे ल पड़ही अपन संस्कृति ला, अपन सभ्यता ला। अउ मैं तो कहत हूँ, छोड़व जी, ये आन आन प्रदेश के संस्कृति ला मनाना, वो आटा पिसान छाने के छन्नी में देख के, ये सब हमर संस्कृति नो हे। तुम्हर संस्कृति बहुत उच्च कोटि के, ओकर आगू में एकर मन के कोई मोल नहीं है। मैं निवेदन करना चाहता हूँ आपके चैनल के माध्यम से सबो छत्तीसगढ़िया बहिनी मन से कि ये सब आन के संस्कृति ल मानना बंद करव, अपन सुआ करव, अपन कर्मा करव, अपन ददरिया गावव, ये सब बहुत, पंथी करव, राउत नाचा करव, बहुत महान संस्कृति है। इतना शानदार संस्कृति है, पंथी है, राउत नाचा है, सुआ है, कर्मा है, ददरिया है, का नहीं है, सब है हमर संस्कृति में। आन के संस्कृति ला मानना जब बंद करहू, तो आपके जेन गुलामी है, वो खत्म होही। जेन छत्तीसगढ़ महतारी ला आजाद कराए के बात करत हन, उही है। तुम महतारी हो, बहिनी हो, बेटी हो, तुमन ये संस्कृति ला छोड़व अउ आजाद होवव। अपन लइका ला सद्बुद्धि दो, ज्ञान दो अउ ओला बड़े अधिकारी बनाओ, आईएएस, आईपीएस अधिकारी बनाओ, पुलिस के नौकरी में भेजो, व्यापारी बनाओ, बड़े-बड़े उद्योगपति बनाओ, तब जाके मोर छत्तीसगढ़ महतारी आजाद होही। धन्यवाद। धन्यवाद।